ਮਾਰ ਕੇ ਰੋਦੀ ਹੋਈ ਇਹ ਮਾਂ ਅਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਡ ਕਾਂਸਟੇਬਲ ਦਿਦਾਰ ਸਿੰਘ ਦੀ ਮਾਂ ਜਿਸ ਦੇ ਪੁੱਤ ਨੂੰ ਕੇ ਅੱਜ ਸਰਕਾਰੀ ਸਨਮਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਅੰਤਿਮ ਵਿਦਾਇਗੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ 21 ਬਟਾਲੀਅਨ ਦੇ ਹੈਡ ਕਾਂਸਟੇਬਲ ਦਿਦਾਰ ਸਿੰਘ ਦੀ ਮਾਂ ਉਸ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਕੇ ਰੋ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਇਸ ਜਵਾਨ ਦੀ ਸ਼ਹਾਦਤ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਦਿਆਂ ਹੋਇਆ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਸ਼ਖਸ ਦੀ ਅੱਖ ਨਮ ਹੈ ਸਰੰਗੇ ਵਿੱਚ ਲਿਪਟੀ ਪੁੱਤ ਦੀ ਦੇ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਜਿੱਥੇ ਬਾਦਿਆਂ ਸਿਸਕੀਆਂ ਪੱਥਰਾਂ ਦਾ ਕਲੇਜਾ ਵਿੱਚ ਛੰਨੀ ਕਰ ਰਹੀਆਂ ਸੀ ਤਾਂ ਉੱਥੇ ਹੀ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਪੁੱਤ ਹਰਮਨ ਅਤੇ ਉਸਦੀ ਜਸ਼ਨਪ੍ਰੀਤ ਪੁੱਤ ਜੀਆ ਹੋਇਆ ਅੱਖਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਬਲਦਾਨੀ ਪਿਤਾ ਦੇ ਤਾਬੂਤ ਨੂੰ ਇਕੱਟਾ ਕਰਦੀ ਹੋਈ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਸੀ ਤੇ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦਾ ਆਪਣੇ ਸਿਰ ਤੋਂ ਸਾਇਆ ਉੱਠਣ ਦਾ ਦਰਦ ਉਹਨਾਂ ਦੇ ਚਿਹਰੇ ਤੇ ਸਾਫ਼ ਚਲਕ ਰਿਹਾ ਸੀ ਤੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਕਾਂਸਟੇਬਲ ਦਦਾਰ ਸਿੰਘ ਦੇ ਪੁੱਤਰ ਹਰਮਨ ਨੇ ਆਪਣੇ ਪਿਤਾ ਦੀ ਚਤਾਨੂ ਮੁੱਖ ਅਗਨੀ ਪੇਟ ਕੀਤੀ ਤਾਂ ਸਾਰਾ ਹੀ ਸ਼ਮਸ਼ਾਨ ਘਾਟ ਭਾਰਤ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈਬ ਤੇ ਬੋਲੇ ਸੋਨਿਹਾਲ ਦੇ ਜੈਕਾਰਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਗੂੰਜ ਉੱਠਿਆ ਉੱਥੇ ਇਸ ਮੌਕੇ ਡੀਐਸਪੀ ਜਗਮਤ ਰਗਡੋਲ ਐਸਐਸਆਈ ਤੇਲਕ ਸਿੰਘ ਸੰਵਾਲੀਆ ਨੇ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਦਦਾਰ ਸਿੰਘ ਨੂੰ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਪੇਟ ਕੀਤੀ ਤੇ ਉਸ ਨੂੰ ਯਾਦ ਕੀਤਾ आज गाँव जैनी के भारतमा के वीर सपूत आईटीबीपी की 21 बटालियन के कांस्टेबल दीदार सिंह जी जो कश्मीर में तैनात थे और अपनी ड्यूटी को तनदही से निभाते हुए उन्हें हृदय घात हुआ ड्यूटी के दौरान ही वो शहादत का जाम पी गए आज पूरे सैन्य सम्मान के साथ उनके गांव ऊपरली जानी में उनका अंतिम संस्कार कर दिया गया हमारे बेल्ट फोर्सेस के जवान चाहे वो आईटीबीपी हो सीआरपीएफ हो बीएसएफ हो चाहे भारतीय सेना हो बड़े कठिन हालातों में हमारे जवान जो ड्यूटी देते हैं एक तरफ वो पड़ोसी मुल्क पाकिस्तान द्वारा प्रयोजित आतंक से लड़ते हुए अपना बलिदान दे रहे हैं वहीं ख़राब मौसम के चलते ठंडी सर्दी गर्मी को अपने सीने में झेलते हुए वो अपना बलिदान दे जाते हैं आज इस परिवार पर दुखों का पहाड़ टूटा है घर में माँ है पत्नी है बेटा है एक बेटी है पिता पहले चल बसे हैं आज हर गाँववासी की आँख नम है क्योंकि दीदार सारे गाँव के लाडले थे बहुत मिलनसार स्वभाव के थे लेकिन आज गाँव ने अपना लाल खोया है हर आँख नम है मैं अपनी शहीद सैनिक परिवार सुरक्षा परिषद की तरफ से इनके परिजनों को जो भरोसा दिलाता हूँ कि हमारी परिषद देने टूटने नहीं देगी चट्टान की तरह इस परिवार के साथ खड़े हैं इनका बेटा हम इन्हें वापस तो नहीं लौटा सकते लेकिन कोशिश करेंगे इस माँ के बेटे बनकर उस वीर नारी के भाई बनकर उनके मान की उनके स्वाभिमान की जो है हम मिलकर लड़ाई लड़ेंगे तो एक और फिर मैं जितने भी आरटीबीपी के जवान डीएसपी साहब के नेतृत्व तो में आए हैं मेरी इनसे यही विनती है कि जो भी इनकी डॉक्यूमेंटेशन है वो शीघ्र पूरी की जाए ताकि हमारी परिषद जो परिवार को बनता मान सम्मान जो उनका हक है हम उन्हें दिला सके एक बार फिर मैं इस गाँव की वीरभूमि को कोट कोट नमन करता हूँ इस बहादुर के परियों को नमन करता हूँ जिन्होंने देश को समर्पित कर दिया आज आ, हमारे एक साथी हवालदार दीदार सिंह जो आई टी बी में उन्नीस में उन्होंने ज्वाइन किया था तो लगभग पच्चीस साल के सर्विस के बाद अचानक से ड्यूटी पे उनके देहांत हो गए थे तो हम उनके अंतिम संस्कार के लिए यहाँ पे आए हैं हमारे पूरे आई टी इनके परिवार के साथ हैं कोई भी कभी भी जरूरत है तो हम यहाँ पे हमारे 47 सेवन है यहाँ सांबा में फिर उधमपुर में कहीं पे भी आपको कभी जब भी जरूरत पड़े आप यहाँ पे आ सकते हैं कोई भी प्रॉब्लम हो तो आप वहाँ पे आ सकते हैं ਦੱਸਦੀ ਕਿ ਆਈਟੀਬੀਪੀ ਇੰਡੋ ਤਿੱਬਤ ਬਾਰਡਰ ਪੁਲਿਸ ਦੀ 21 ਬਟਾਲੀਅਨ ਦੇ ਹੈੱਡ ਕਾਂਸਟੇਬਲ ਦਿਦਾਰ ਸਿੰਘ ਜੋ ਕਿ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਤੇ ਸ਼ਿਨਗਰ ਤੇ ਵਿੱਚ ਤਨਾਤ ਸਨ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ 16 April ਨੂੰ ਡਿਊਟੀ ਦੇ ਦੌਰਾਨ ਦਿਲ ਦਾ ਦੌਰਾ ਪੈਣ ਤੇ ਨਾਲ ਦਿਹਾਂਤ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੀ ਪਿੰਡ ਉੱਪਰਲੀ ਜੈਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰੇ ਸਰਕਾਰੀ ਸਨਮਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਅੰਤਿਮ ਅੰਤਿਮ ਸੰਸਕਾਰ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਜਗਬਾਣੀ ਟੀਵੀ ਦੇ ਲਈ ਪਠਾਨਕੋਟ ਤੋਂ ਅਨਬੋਲ ਸ਼ਰਮਾ ਦੀ ਰਿਪੋਰਟ।